गौरी, मैं तोला कुछ दिन से देखत हों कि ते मोर से ठीक से बात ही नहीं करत हस, अउ बात करथस भी त ताना मार के। का होगे, बताबे मोला? कुछु नहीं होय हे दीदी। बोल ना, अतेक चुप मत रहा ना बहिनी, अगर मोर से कुछु गलती होय होही तहू ला बता। मोला कुछु नहीं होय हे। बोल ना गौरी, का बात से नाराज हस? का मालूम आज तोर ये बोलना हम दोनों के रिश्ता में आए कड़वाहट ला शहद में बदल दे। मोर डहन ले कुछु गलती होगे होही त मोला माफ। दीदी, ते का करत हस? हाथ ला हटा। ते बड़े हस दीदी, तोला माफी मांगे के जरूरत नहीं हे, ओ भी मोर गलती में। मैं ये रिश्ता के डोर ला टूटन नहीं देना चाहत हों गौरी, अउ अगर मोर माफी मांगे से ये डोर अउ मजबूत हो सकथे, त मैं वहू करे बर तैयार हों, काबर कि हम दोनों में से एक झन ला तो झुके ला ही पड़ही ना, तभे तो ये रिश्ता ला बचा सकथन, वरना दोनों झन चुप्पी साध के बैठे रबो या अपन अकड़ में रबो, त ये रिश्ता तो एक ना एक दिन टूट ही जही ना। मोला माफ कर दे, मैं नहीं समझ पाएंव ये रिश्ता के मोल ला, अउ ते एला बचाए के पूरा प्रयास करत हस दीदी। मैं दूसर के गोठ में आके तोला ताना मारेंव, तोर से अच्छा से बात तको नहीं करेंव, अउ तो अउ अपन मन में तोर प्रति जलन के भावना लाएंव दीदी, कि सब तोला अच्छा कथे। फेर अब मोला समझ में आइस कि सब तोला अच्छा काबर कथे दीदी। काबर कि तोला रिश्ता के मोल पता हे दीदी, अउ ते ओला बचाए बर कोनो भी हद तक जा सकथस। सब झन का कथे, का नी कहाय, ओकर से मोला मतलब नहीं हे। मैं बस यही चाहत हों कि अगर तोला कुछु बात दिल में चुभत हे, त ते मोला आके बता। ते मोला दीदी के अलावा संगवारी समझ सकथस। बात करे से बात बनथे अउ चुप रहे से बात अउ बिगड़ जथे गौरी। ए बार मोला माफ कर दे, आगे से तोर सिखाए ए बात ला जीवन में नहीं भुलाओं दीदी। हाव रे, मैं बस यही चाहत हों कि हमन देरानी जेठानी कम, बहिनी अउ संगवारी बन के ज्यादा रहन। हाव दीदी।